बाप रे बाप होय देखलो इनकर उंघाइला त जेठ के उंघाइ लगला ए नहीं के सुनाते देखो तो बोल उंघाइ लगता चुप तो सुतो ना दो बस उठे के नहीं के कौन काम घट पर गई तारा है कौन काम पड़ गई हो छोटका बाबू बड़न देवर बाबू कितना पढ़ लिख के तू कतना ताला तक तू सुतई वाला नौकरी पकड़ ले बड़ा गर्मी लगा पंखा तो हां लगती तारे के ना बड़ा का पंखा लगा जुड़वा देतनी का कहतड़ू मोबाइल ये चलाए हो वकील बैठे हो कौन काम हो रे वकील नहीं के का वकील नहीं के मैं गांव में के लइका पढ़ लिख के तू तो सुना तो ला तक उंघाई तारे एकदम जोतले बैठे अब हमरा पढ़े के उम्र बा कि हम पढ़ी अब जितना पढ़े के उतना पढ़ लेनी देखो हम नहीं की चाहत ना कि दूसर कोई हमरा के कहे ना कि तोर मर्दा अनपढ़ बाटे अनपढ़ बानी मैट्रिक पास कइए गेल मैं तो आगे ना पढ़वा उनकरे के पढ़े खातिर पैसा दिया तो गेहूं बेचे जाता आ तारे के पढ़े खातिर पैसा गेहूं ना बेचाई अब हम पढ़े लायक है नहीं कि मोच दाढ़ी जेकर बड़े बड़े हो गेल का पढ़ी हां के कहला कि जे बूढ़ा जला ओकर बियाह ना होखेला आगली बिना काम के कपार पर हमरा हचर हचर करे खातिर चलियो तारी चैन से रहे नहीं खिदे पढ़ के का हमरा के नौकरी लगोइबू यही से तो कहत नहीं पढ़े खातिर नौकरी लागे खातिर कहत नहीं नौकरी लागी तो कैसे के हो ओकर ना मर्द नौकरी करे लागल ससुराली में जीवन शान से बोलिए सर आई जगह पर तो कोची तारे करिए सर हमरा नहीं के कहले ससुराल ससुराई जरूर हे भगवान हम कैसे समझाई समझावे आई बारी कि हमरा के सुतल उबियावे आई बारू समझावे आई बारू तू दिन भर सुतल ले और कोनो काम धाम नहीं खे जाके हम जाके पेड़ा तर सुत जाई न भेंट होई न कुकुरा जागी न सियरा भौंकी अरे न सियरा भौंक मतलब न सियरा अरे काहे ना वाला त ना कहनी बुझाता कि कहा तो का तड़ा पढ़े लिखे के तेरा ही बस बैठे नींद में एकदम बढ़िया रहनी के एगो पहाड़ के खदान में खाली सोने लौकत रहल तुरंत अब जाके लेबे करती बोरिया बोरिया भर के पढ़ावे लागल बिना काम के हमरा तार मुंह देख के सोना मिल जाता ना त छछलोले भेल बड़ा जा ना अब कहबू तो माई बाबू खिसिया जे हमरा पैसा ना देवे लोग पढ़े पढ़े खातिर देखला तो पढ़ लई कहां को पकी पैसा तारे के दिहन जाए पढ़बो मन लगा के तब ना कोई दी काहे न दी के ना दी देखो तो नी नाम कैसे निकसन देते अब तू घर में विवाद कराओगी के बात नहीं खे बात ई जई बाकी देवर जितना पढ़ी उतना हमर मर्दो पढ़ी चाहे ओकरा खातिर कुछ हो जाए मतलब तू ठानिए ले बड़ू झगड़ा कर हां हम ठान लेबे कि तू पढ़बे करब बस मैं कुल संगतिया चल बसन पटना पढ़े तो यही से कहती कि रहू के हम पटना भेज दे पढ़े खातिर अरे संगई मन लागत रही पढ़त रहा ठीक बा तो पढ़ाओ जब पैसा लेके आओ पहले माई वाले बतियाओ हम बतिया ले हम रहो पहले तैयार हो जाई पढ़े खातिर हम का तैयार होकर मम्मा के बैग छोड़ा तो हम चल दी माने बेग झोरा दे में बस खाली जाए से ना हो खाई ओजा जाके मन लगा के पढ़ाई लिखाई सब करे के पड़ी तैयार होखम तबे ना जाके ओ जगह पढ़ मन लगा के तब हां हम पढ़ ले अब ज्यादा मत हमरा ज्ञान बा सच्ची में ना अच्छा रुकी हम जाते माई से बतियावे जा दे दिया सब पैसा जुड़ा जीबू और तड़ी पढ़े पर के बूढ़ बोल के होते हराई दे बाबे अब हमरा पढ़े होता जाई वो जो 6 महीना खाओ के पटना लेवल चले जो बेग झोरा टंग ले बस जुड़ा जीबू कितना पढ़ के आवता नहीं अब चलो सुतब हम की बाप रे के कहाँ छोटका गई बड़ी आई स्लेट पेंसिल धइल सके जा कहाँ गई खा ली दू कवर आके जा बुढ़ऊ के कहाँ पर उनको को बुला दी दू कर बुढ़ऊ खा तन हतना दोपहरिया हो गई घाम लागे लागल सब बुझ जरा त जाए ना कहनी न खिसियाम ना एगो बात कहम तो बढ़िया बात कहबू ना खिसिया खराब बात कहबू खिसिया जाए कोई बढ़िया ना बात कहला कि खराब का कहला सब कुछ अपने से बढ़िया कहेला कह कहनी ना मम्मी जी वहाँ काहे नहीं कि पटना भेज दे तो पढ़े खातिर
पढ़े खातिर तब का मने 3 दिन के बिटिया तू आलू है बोका के लगलू पढ़ाए हम पढ़ावत बुढ़ा गइनी ना पढ़ल आ तू का एमबीबीएस बना देबू का। देखिए मम्मी जी एमबीबीएस के बात नहीं के हम चले नी गली में तो सबको गले अगर मरद पढ़ल बा 10वीं तक तो हम सोचते हैं कि और ही आगे पढ़ से काहे छोटकू के पढ़े खातिर गेहूं बेचा जाता तो हमारे मरद के पढ़े खातिर चावल ना बेचाई का नहीं तेरा मर्द के पढ़े खातिर घर दुआर बेच दे घबरा तू काहे बाड़ू भले हमारे हिसाब बेच के पढ़ाई लेकिन पढ़ाई अरे पढ़ी ना हो दिमाग में मत खर्चा कर जा घर में आराम कर सुत दोपहरिया भइल बा काहे नहीं कि समझत मम्मी पढ़े के कहनी है कि हमें पटना सब हमारे दोस्त गेल वसन होई हम जाए पढ़े तो भेज काहे नहीं की दे पढ़े के मेरी बबुआ कहनी माटी तक पढ़ल पढ़ला के बाद में फिर कहनी बबुआ इंटर बीए आइए करत रह त कहता कि हम कुछ ना करब हम भई चराई कलम ना करी भैंस मत चराई त कि भई चराई त पियब दूध आ पढ़ लिख त बनब ऊद त ऊद बने को त ऊद बनत रहस जाए दी अब तो मान गइल बनी न अब पढ़े के कहत नहीं त काहे नहीं की लेके जाते काहे नहीं कहत हम तहार कहला करब पढ़ी ना हमर पैसा इतना दाढ़ी में लेके फरब उजियान कदी पैसा हम पढ़ाई वाला के पैसा ना देबो जा आराम कर कैसे कहती मम्मी जी एक बार खाली मान जाई ना तब देखब रह पढ़े खातिर पूरा ना जवार एकदम टॉपर आ जाई हम एक बार का लाखों बार कहो कि हमरा पास पैसा नहीं है उनका पढ़ाई के छोटका के पढ़ाई पे पैसा बा ओकरा के हम पढ़ा लिखा के ओकरा के एमबीबीएस ओकरा के बनाई वाके लेकिन उनका के पढ़ाई बढ़ाई पैसा नहीं। हां तो खाली छोटके के ना पैदा कइल बड़के के पैदा थोड़ी कइल बा काम होकर त उहे करी हने पौधा कइले बन त माटी त पढ़ला ना अब आगे उनका पढ़े के दिमागे नहीं पढ़ते नहीं त कहां से पढ़ाई सब कोई पहले ही से कह दी कि ना पढ़ी त कहां से कोई पढ़ी पढ़े खातिर एकदम अथुरा होखे के चाहिए पैसा दे मइए ना त पैसा दियात रहे ना त ले जाके के आंटी या गोली खेलत रहन आ ले जाके के पेपासी के बोतल पियत रहन जल्लू अरे स्कूल के पीछा जाके लड़का के बटोर के आ वो जाके पियत रहन खात रहन आ आंटी खेलत रहन एक के चलते उनका कितने हमर से दिया के पैसा नहीं के बर्बाद कर छोट रहना बड़ हो गया माटी के बाद छोटी को पका पास होला छोटी को पास होला आओ तो जा हमरा के सिखावा जान सिखावा हमरा के ढेर पढ़ ले बा हम तो सिखाइबे न करा हमर मरद पढ़त नहीं खेता जा अपन बाबू के घर दर खेत बाजार में बाबू के बेचा के आ पैसा मांग के मनी आर्डर आ ले जाके पढ़ाओ हम ना काहे के अपन बाबू से मांग जे खेत घर ए जगह खेत घर आग लगल के बा का ए जगह के घर खेत देखा हो से बोलो हम हो से में बोल ना पढ़ाई में तो हम अपन जमीन बेच के अपन नथिया बेच के पढ़ाई लेकिन पढ़ाई ओ हो तहार जमीन नैहर वाला जमीन बेचबू त बहुत बढ़िया बा नैहर के जमीन बेच के अपन पढ़ावा काहे के नैहर के जमीन बेच हमर भाई भौजाई नहीं खसम का के नैहर के अपन जमीन तो का के जमीन ले बेचबू जमीन ये का होगल खा के थोड़ी करौंदे वाला पहरा बेचबू का कौन जमीन बेचबू बोल अब कोनो बेचाई तो ये देख ले आ त कौन जमीन बेचबी बहुत काहे नहीं की रो पढ़ाई कि ना पढ़ाई बस ना पढ़ाई में तो मत कहो जवान उनका पढ़ाई में हम पैसा दे तो हम अपना छोटका लड़का के पढ़ाई में अपन मन लगाई तन लगाई धन लगाई सब कुछ ओकरा के हम दे। अच्छा हमू देखी ले तनी वो केतना पढ़ के देखा ओ जिगर दे तू देख ल का करती रे मई कुछौ ना हो बैठाई जा माथा है गरम कर ले बिया के हमार का कहत एक तो गरम खाम लेता बारी है दूसरे में ई माथा गरम करे कहते ना हमार मर्द के ना ए माटी के तो काहे पढ़ौनी आगे का ना पढ़े हम मर्द पढ़े ए बाबा इनका मर्द के कौन कौन काम ना करी जा घर द्वार खेत बाजार बेच के बाबा पढ़े ना पढ़े ना बेचनी तब का उनका पढ़े के रहे तो उनका पढ़े के बा तारे खाते ना बा मार कदन कौन नौकरी कर ले बता ना तारे कौन नौकरी मिल जाता देख के ना मिली ना उनका का यू पढ़ाते ना रही जा मल बेचा गुल खेत बाजार सब पढ़ाई तारो के तो बेचे खातिर बेचा के पढ़ाते ना बड़न जा तो हमहू देखे तनी कितना कमा के फिर की ना करो जे पढ़ेला ए बाबूआ सुन ना जे पढ़ेला ओकरा पढ़ाई में मन दिल आदमी के जीवन के लागेला उ खेत बाजार का अपन किडनियो बेच के अपन एगो अखियो बेच के सोचला नहीं पढ़ा दे अपना बबुआ के लेकिन जब उ पढ़बे ना कइलन त कौन चीज हम करी तू ही बता कौन उपाय करी अभी सोच अब कोनो उम्र नहीं के गिर गइल अभियो से पढ़ सकेलन अब एको तलाई के फिगर ना भेल से त कौन कह के उम्र गिर गइल साल 2 साल छोड़ले ओखता पढ़ाई लिखाई।